अज्जोस गे एन्दरा कमअस कादन तो कटी पेल्लो पटाबअना दवाई कमता गे। अरे अज्जो इसन को केक पूरा मस्ती लदय। मेना होती जिंदगी नू तब कहियो अमके मोख़ा गे। अज्जो, नीन एन्दरा सनादय, तेंगा तो। एन्दरा बअदय हो नत्ती, बंदरा बिटी डलिया, आ परिया ती हिकदन एन, हाथी उठी उड़े डलिया, आ परिया ती हिकदन एन। मेना हो अज्जो, एंग्है गने ने घटिया मजाक अमा नना। मजाक? एन मजाक मा नन्दन नत्ती। अना लज्जो, नीनिम पंखु मोख़ादय और एंगन अमके मोख़ा बअदय, का नीन बंदरा बीत उरखचकय। मजाक ने। मला, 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 मला। अरे बरा नत्ती, मजाक नन्दन थुर न निंगन पास ओन्द्रा। बरा, इसन ओक्का बरा। नीन अज्जो बहुत खतरनाक रअदय नीन। अरे बरा बरा इसन ओक्का। ओक्का निंगा दुख एन्दा एन्दा बग्गे रबड़न जबान तेंगा। एन जबान मिट्टे आवन चुन तेंगा। अना ले अज्जो, तेंगा कटिक लज्जे बेसे हूँ लग्गा ली जुन। मुक्कर बेसे अमा लजरा, तेंगा जल्दी। अना ले अज्जो, एन जवान वंचकन केरकन, मेर दे का, एदे बॉडी हूँ रई। और एन्ने गोच्चो दिघा दिघा रई, मेर दे का, ना कुड़ी दे हिकदय का। ओ, अक्कुन निंगा दुखा लग्गा ले। ओ, नीन पेल्लो पटाबअना वाला दवाई कमता बरचकादय एरा। एन्ने छोटे कत्थन मा बुझुरदय का। पेल्लो पटाबे, अदी एन्दरा फायदा रई, तेंगा तेंगा कटी। भनिया फायदा रई अज्जो। पेल्लो पटाबअना ही पाँच ठो फायदा तेंगा। पहिला रई, दुनिया नू नीन बिंदास उज्जे। और पाँच ठो पेल्लो पटाबअना वाला फायदा तेंगा। अक्कुन गा पोल्लोन तेंगा अज्जो। मेना हो नत्ती, पेल्लो पटाबअना वाला घाटा तेंगदन एन। मेना हो नत्ती, पेल्लो पटाबअना वाला घाटा तेंगदन एन, एन्दा एन्दरा मनिया दिन। मेना हो नत्ती, पहिला घाटा, नीन हुरमी उल्ला टेंशन नू रअय। हाँ। और दूसरा घाटा, नीन निंगा गुसन पैसा दिम मा रओ। हाँ। तीसरा घाटा, नीन ख़ई निंगन अम्बो की चइल कालो। हाँ। दोसरा गुसन। और चौथा घाटा, नीन फांसी माने की खे काले। हाँ। पाँचवा घाटा, निंग्है पढ़ाई लिखाई जमा चौपट। हाँ। मेंजकय हो नत्ती? होले गा एन दवाई मा कमतोन अज्जो। मेना हो नत्ती, बंदरा बिटी डलिया, हाथी उड़िया डलिया, खल ताला लिखदन एन। निंग्है बेसे हुसियार ने हूँ मल्लर अज्जो। मेना हो नत्ती, बंदरा बिटी डलिया, हाथी उड़िया डलिया, खल ताला लिखदन एन। एंगा नीन काम सोचदय? नीन गा बहुत हुसियार रअदय अज्जो। अड्डो गिरता कना।